ऐसन भातार सखी मिलल बाटे हम हार जाई सखी ऊ नहीं हारे। ऐसन भातार सखी मिलल बाटे हम हार जाई सखी ऊ नहीं हारे। ई भातार कैसन बारे की करे लागा तारे मोर ढोड़ी दुखाता रे। निहुरा के मारे आही रे माई सुता के मारे चित के मारे आही रे माई पट के मारे निहुरा के मारे रे माई। म्यूजिक बाय राजेश साहनी। नीचे उहे रहेला ऊपर से हम के चढ़ावेला धई के दुनु जो बनावा सखी महाजा बहरी उठावेला। नीचे उहे रहेला ऊपर से हम के चढ़ावेला धई के दुनु जो बनावा सखी महाजा बहरी उठावेला। हौ फिल्म हम के देखावे हमर मन पनियावे हौ हाथ में हम के धरावे निहुरा के मारे आई रे माई सुता के मारे निहुरा के मारे आई रे माई सुता के मारे निहुरा के मारे रे माई। म्यूजिक बाय राजेश साहनी। सफिल राजा माजा लेवे दिया के यहाँ जोरा में एक लागले सखी छोड़ेला हम के भोरावा में। सफिल राजा माजा लेवे दिया के यहाँ जोरा में एक लागले सखी छोड़ेला हम के भोरावा में। राइटर रही में रानी नहीं जाले सखी कमाए खाली माजा मारता रे सट मारे आही रे माई चट मारे निहुरा के मारे आही रे माई सुता के मारे। अर्चना डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर हॉल के नीचे।